अरे उस टाइम भूख ना थी तो बाद में भी बूझ सके थी वा, इतना ध्यान राखण का फर्ज कोनी उसका। ए काकी, ना रह्या होगा ध्यान। हाँ, ध्यान क्यों रहो था उसने तेरा? भाभी, भाभी, रोटी लिए। ले देवर रोटी। भाभी, के बात, लस्सी कोन्या के आज? लासी? ना देवर, कल मावस थी, आज तो काकी और के भी ना मिले लासी। अच्छा। हाँ। ए मिलेगी क्यों ना? म्हारे लासी की कमी सै, तू गई ए कोनी ल्याण। सारा गाम लासी ले जाण लाग रह्या, इसने ना मिलेगी। के बात काकी, कल मावस की खीर ना बनाई के? ए कितनी खीर बणे सै म्हारे, दो माणस सां। आ फेर तेरा काका तो इतनी खावे भी कोनी, न्यू है सूण की बनाणी पड़े। देवते भला माने, कुणबा खीर खावे, न्यू कह्या करे। ना लासी तो भतेरी थी। मैं तो न्यू ए जाणी अक आज ना होगी लासी, जब ए ना आई, ना तो हमने खुद ने बिना लासी रोटी ना भावे। हाँ, तन्ने ना भावे लासी बिना रोटी, फिर ल्या के देणी ए हो। जा घाल ल्या, इतने बात मारेगी, इतने छोरा रोटी खा लेगा। ठीक सै, ल्याऊं सूं। ल्या के देणी ए हो इनके तो आगे। अरे या कित लासी प्यावे थी, वो तो मेरे ही ध्यान आ गई। मखा युग का जाण का टेम हो रह्या, अर लासी लेण कोई आया ना। रोटी लासी बिना खावे कोनी वो छोरा। मन्ने सोची तू ए चाल लासी लेगे ना। तन्ने बेरा सै काकी? अरे बेटा, मन्ने तू अपनी कोख तै पैदा ए ना कर राख्या, बाकी सब तै घणा ख्याल तेरा मैं राखूं सूं। अच्छा। और मैं तो ध्यान राखूं सूं, फिर जिन्ने राखणा चाहिए वो तो ना राख दे। के मतलब काकी? मतलब के हो था, इन्ने राखणा चाहिए ध्यान तेरे भाई भाभी ने, काम तो करे इनके, पीछे लेके भी तो धर दे होंगे। मैं के कहूँ भाई, खैर। ले देवर लासी। ठीक सै, मैं तो जा सूं, डोली घरां दे आइए, तड़कै राख दूंगी, कोडे पर ले आइए चाहे। ठीक सै काकी। कित धक्के खांदी हांडै है, कदे घरां भी टिक जाया कर। के सै घरां? तू रहवै सै घरां? सारे दिन हांडे जा, आप तो मन्ने कहवै है। तू घणी मत ना बोलै, ना बणा दूंगा सरपंचनी तन्ने। हाँ, बणा देगा, आप तक मैं बण्या ना, मन्ने बणा देगा प्रधानमंत्री यो। अरे तू छो मत ना ठावै मेरे। अच्छा सुण, किमे काम गई थी मैं, बिना काम ना हांडूं। के काम गई थी? लासी देण गई थी। ओ, बहुत बड़ा काम कर आई। किसके देण गई थी? यू खातर देण गई थी लासी। क्यों, वे आप ना ले जा सकते? घणे बड़े हो गए वे। वा बात ना है, छोरे का ख्याल राखणा पड़े, बड्डा छोटा के मतलब होता। तू पागल सै के? वे म्हारा कितना ख्याल राखे सै, तेरा दिमाग खराब हो लिया लागे है। दिमाग खराब कोना, सही चल रहा है। जिब्बे तो यो काम करणा है, तू समझता कोनी। मेरा तो किमे समझ में आता ना, तू के करण लाग रही है। तू रोटी घाल ल्या जा। ठीक सै, ल्याऊं सूं, रोटियां तई रही है सीमित बस। चलो भाई। हाँ भाई। तो एक काम करिए, ले, ये दवाई लिए, इस पर लिख राखी है। दवाई? किसकी दवाई? अरे कीड़ा की है, खेत में छिड़कणी है, वो ज्वार खराब होगी सारी। ठीक सै। ठीक सै, पीसे तो होंगे ना? हाँ, पीसा सै। ठीक सै तो। ठीक। ले युग। ले भाभी। ठीक सै भाई, मैं चालूं। ठीक सै भाई। अरे म्हारी भी घाल दे रोटी राटी। हाँ, हाँ, इब घालूंगी। इब तक तो युग की तैयारी में लाग रही थी। अरे म्हारा भी ख्याल रख लिया करे। आपने किते बाहर जाणा सै, उसने तो ड्यूटी पे वार होवे थी। ओहो, म्हारले खेत आले काम ने तू काम में ना मान रही, यो भी नौकरी वर्गा काम सै। हाँ, मानूं सूं नौकरी वर्गा काम सै, पर खेतां का काम में टाइम की पाबंदी तो ना होंदी। उसने तो बेचारे ने सुबह सुबह टाइम तै पूजणा हो सै। चलो ठीक सै, आप बैठो, मैं घाल के ल्याऊं सूं रोटी। ठीक सै, ल्या घाल ल्या। म्हारे भाई ने म्हारे गैल तो अच्छी करी ना कदे, अर तू इनका ख्याल रखण लाग री है। जिब्बे तो करणी पड़े हमने, उनने आच्छी ना करी जिब्बे तो। के मतलब है? मतलब सारी बात समझाणी पड़ेगी। तो समझा दे। मतलब हम सुख तै ना रहे तो उनने सुख तै क्यों रहण द्यां? क्यूकर? क्यूकर के, सच्चे पड़ोसी का यो ही फर्ज बणे सै, अक अपणे पड़ोसी ने चैन तै सांस ना लेण दे। अच्छा। ओ, तेरे किमे पल्ले पड़े सै कि ना? युग का ख्याल मैं रखूंगी, जब तो उसने बेरा पाटेगा अक उसके भाई भाभी उसका ख्याल ना रखते। हमने तो बीज बोणा सै, बाकी काम तो उन्ने का सै। बहुत गहरी सोच राखे है तू तो। तो तू भी सोच ले किमे, अक सारा काम मन्ने ही करना पड़ेगा। सोच ली। के सोच ली? बस तू देखती जा। अरे जनक। राम राम काका, आजा। राम राम। और ठीक ठाक सै? ठीक ठाक सां, थाम सुणाओ। बस भाई बढ़िया, मैं तो न्यू ही आ गया था। और बता, काम धंधा ठीक चाल रहा है? काम धंधा ठीक चाल रहा है काका, लाग रहे हैं खेती बाड़ी का, कपास बोई ही तो। चलो भाई, किमे तो गुजारा खातर करना ही पड़ेगा। हाँ, देखो राम की सा कौन दे, या गर्मी भी कसूती पड़न लाग गी, पापड़ी जमा ही तो। और बताओ। बस भाई, मैं तो न्यू कहूँ था। हाँ। इस युग का भी किमे राह बांध यार। युग का? के राह बांधां काका? अरे कितनी उम्र का हो गया यो, अर नौकरी भी लाग गई इब तो। इसका किते अच्छी सी जगह रिश्ता करवा दे। ओ काका, करवा देंगे। इब्बे खेलण खाण के दिन सै, खेलण दे। भाई खा खेल लिया घणे दिन, और कितने ही दिन बाट देखेगा? बालक सै काका, अरे इब्बे जिम्मेदारियां के दिन ना आए सै। जिम्मेदारियां का तो बेरा ना भाई, ब्याह की तो उम्र पूरी हो रही है। फिर वो इब्बे करवाणा तो ना चाहता, किसका ब्याह कर दूं मैं? अरे बावळे, वो अपने मुंह तै थोड़े कहेगा, तन्ने सोचनी पड़ेगी या बात। सोचांगे काका किमे। सोच लिए भाई, इब्बे तो टेम सै, कदे काल ने कोई दिक्कत बन जाए। के दिक्कत काका? अरे घर में जवान बहू सै। किसी बात कर रहे हो काका आप? भाई के करूं, जमाने ने देख के करनी पड़ रही है, ना मन्ने तो के दिक्कत थी। इसी उसी कोई बात ना है काका, मन्ने दोनों पे विश्वास है। ठीक सै भाई, विश्वास सै तो मेरा फर्ज था समझावण का, मन्ने समझा दिया। अर तू भोला था, ज्यां तै मन्ने तेरे ताहीं कह दी, बाकी तेरी मर्जी भाई। अरे युग। हाँ काकी। आजा। के बात होगी? अरे एक बार भीतर ने आ, मन्ने काम है तेरे ते। किमे बात भी होगी होगी काकी? अरे आ जा, कदे काकी धोरे भी बैठ के बतला लिया कर, इसा के जुल्म हो गया? ए काकी, के बताऊं, बस टेम सा ए ना मिलता। घर तै ड्यूटी और ड्यूटी तै घर। टेम इसा ए लागे सब नै, आ जा। अरे आ जा, बैठ। काकी, बैठ गया। न्यू बता, दूध ल्या दूं के? ना, रहने दे काकी, चाय का टेम हो रहा है, चाय पीऊंगा घर जाके। अरे के चाह चाह, इस उम्र में घणी चाह अच्छी कोनी होवे। देखिए, देही का के हाल कर राख्या सै। कमाए कमाए जा सै, किमे खा भी लिया कर। असल में इसा ए देंदी होगी वा। ए काकी, खावण ने तो खूब खाऊं सूं, अर इसी कोई बात ना है। रे भाई, तू भोला सै, भोला ही रहोगा। आजकल आली लुगाइयां ने जानदा कोनी, उन्हें कमाई ते मतलब सै, खुआण ते मतलब कोनी। किसी बात करो काकी? अरे खैर कोई बात ना, मैं तो बताऊं थी। रुक तू, मैं दूध ल्याऊं सूं। ना ना काकी, रहण दो, ये मेरा जी ना कर रहा दूध पीण का, घरां जाऊं हूं मैं। थोड़ा पी लेंदा। ना, रहण दे बस। इसा तो रोज तू आवे कोनी। ना ना, चालूं हूं मैं। सुणै सै के? हाँ। चाह बना लेन थोड़ी सी। युग नै आ लेने दो, फिर कट्ठी बना दूंगी। के बात होगी? कुछ ना, थोड़ा सिर में दर्द हो रहा है, चाय पीने का मन कर रहा था। थोड़ी देर और रुक जाओ, यो काण नै हो रहा सै। ठीक सै, तेरा जी करे जब बना लिए। ले पाणी। ले भाभी। चाय बना दूं? बना दो। अच्छा, इतनी देर क्यां में लगा दी? कित रह गया था? बहुत देर होगी बाट देखदे नै। ए भाभी, वा रोशनी काकी नै रोक लिया था, न्यू बोली दूध पी ले। फेर पी आया दूध, काकी कद कद बरसै सै। मेरे खातर तो बरसै है। अच्छा, या बात सै? फेर दो बूंद म्हारे कानी भी गिरवा दे यार, म्हारा भी हो जा यार भला। जी सुणो हो के? उठ जाओ, लो चाय पी लो। ओहो, बड़ी जल्दी ले आई, मिल गया टेम ही भी। के मतलब? न्यू कुकर बोलो सो? मतलब के हो था? तू ही तो कहवै थी थोड़ी देर में बनाऊंगी। मन्नै तो न्यू ही कही थी, अक युग आ जा सै, फेर कट्ठी बना दूंगी। ताम भी खामखा बात का बतंगड़ बनाण लाग रहे सो। हाँ, उससे खातर है जरूरी पहले। हम तो न्यू ही सां। अरे हमने कौन पूछे है? हम तो हांडां खेतां माटी खाता। किसी बात करो हो जी? बात के, मन्नै कही थी तेरे ती चाय बना दे, मेरे सिर में दर्द हो रहा है, पर ना, तन्नै तो पहले उसते पियानी जरूरी थी। के हो रहा सै आपके? इसी बात क्यों करो सो? किमे ना हो रहा, सही कहूँ हूँ। वो आता 2 घंटे पाछे, मैं इतना बाट देखता चाह खातर। उसका आण का टेम हो रहा था, अर आज तो वो न्यू लेट हो गया, अर काकी नै रोक लिया था। खैर छोड़ो, आप चाय पी लो, आराम हो जाएगा सिर में। आज गया कोन्या? भाई, आज थोड़ी तबीयत डाउन सै, ज्यांतै छुट्टी कर ली। अरे मन्नै वा दवाई मंगवाई थी, वा ना ल्याया? वा तो ध्यान ना रही भाई, किमे लिकड़िया भी लेट सा था मैं कल। ध्यान कित रह सै तेरा? तन्नै बेरा कितनी जरूरी थी वा दवाई, छिड़कनी थी मन्नै आज। ना रही भाई ध्यान। तो न्यू करे, आज चल्या जा अर वा दवाई लिया। भाई, तबीयत ठीक कोन्या, ठीक होता तो छुट्टी क्यां खातर करता मैं? तो एक काम कर, तू अपनी भी ले आइए अर वा खेत आली भी ले आइए, जा चल्या जा। क्यों परेशान करो सो बेचारे नै, जब यो कहण लाग रहा सै ना इसकी तबीयत ठीक कोनी। आजा, तू और आजा, बन जा इसकी माती, चढ़ा ले इसनै सिर पे। मैं न्यू कहूँ थी, आप ए चले जाओ, ले आओ दवाई, कर लेण दो इसनै आराम। अच्छा, मैं चल्या जाऊं अर यो बाबूजी अड़ै आराम करेगा? देह खराब सै इसकी, आराम कर लेण दो। तन्नै बड़ा बेरा सै, मेरा काल का सिर में दर्द हो रहा, उसकी कोई फिक्र ना। हट। के हो गया भाभी भाई के? इनके भी काल का सिर में दर्द हो रहा सै। और हाँ युग, तू देख लिए, अगर तेरी तबीयत ठीक सी हो जा तो जाके अपने ले आइए, ना तो मन्नै पैसे दे दिए, मैं इन पे मंगवा लूंगी। अरे जनक, कित चाल्या? शहर जाऊं काका। के हो गया? वा दवाई ल्याऊं कीड़ा आली, ज्वार खराब होण लाग रही सै। युग जाण लाग रहा यार, वो ल्या देता। उसतै कही थी काल, पर ल्याया ए ना। काम की बातां में कम ध्यान रहे है। इसी बात ना है काका, काम तो करे ए सै। काम तो करे ए सै, पर तेरे कहे का ना करता। के मतलब है? भाई, तू भोला माणस सै, तेरे समझ में ना आवे ये बात। असल में भाई की शर्म करने बाळक रहे ना रहे आजकल। ना ना, इसी बात कोन्या काका, अरे इसा कोन्या वो। चलो ठीक सै, इसा ना हो तो ही ठीक सै भाई। पर मन्नै एक बात बता, जब वो काल ना ल्याया तो आज ले आता? छुट्टी कर राखी है काका आज की उसने। क्यों, के हो गया? थोड़ी तबीयत सी खराब हो रही सै। चलो ठीक सै भाई, मैं भी एक बार खेतां कानी होके आऊँ हूँ। ठीक सै काका। यूं के, क्या हो गया बेटा? काकी, आ जा। कुछ ना, थोड़ी तबीयत सी खराब हो रही थी। तबीयत खराब सै? अरे, तेरे तो बुखार सै, दवाई ली है कि ना? दवाई? हाँ, ली थी गोली। फिर आराम तो ना हो रहा बेटा, डॉक्टर कै दिखा आंदा। ना ना काकी, इसी कोई बात कोनी, दवाई लेके सोया हूँ, हो जाएगा आराम। नू ही देही थोड़ी गर्म हो रही होगी। अरे बावला ही सै तू, क्यां का बेरा सै कोनी, बुखार चढ़ रहा तेरे। वा कित गई सै? अरे नू बता, किमे खाया पिया सै कि नहीं? खाली पेटे सुत्या है? काकी, खाया तो कुछ ना सही सा, बस चा बिस्कुट खाए थे। अरे चा बिस्कुट तै क्या हो था, रोटी क्यों ना खाई? बीमार तो हूँ, और ऊपर तै रोटी और कोनी खाई। रोटी खाणी थी, अक दी कोनी उसनै? ना काकी, इसी कोई बात कोनी। भाभी तो कहवै थी, पर मन्नै भूख ना थी उस टाइम। अरे उस टाइम भूख ना थी तो बाद में भी बूझ सके थी वा। इतना ध्यान राखण का फर्ज कोनी उसका? ए काकी, ना रहा होगा ध्यान। हाँ, ध्यान क्यों रहो था उसनै तेरा? के सोच सै उसनै तेरी? अच्छा काकी, नू बता, तन्नै क्यूकर बेरा पाट्या अक मैं बीमार सूं? अरे के बताऊं, मेरे काल की उचाटी लाग रही सै, बेचैनी हो रही थी जमा। मेरे दिमाग में न्यू होगी किमे न किमे दिक्कत सै, अर वा पाए गई। अच्छा। और के? तो न्यू बता, किमे खावैगा के? ल्याऊं के तेरे खातर किमे बणा के? ना ना काकी, तू क्यों दुख पावै? मैं कह दूंगा भाभी तै, वा बणा देगी किमे न किमे। अरे वा के बणावैगी? जब बणाणा होंदा किमे तो बणा नै ल्यांदी। 2 घंटे में तो भीतर तै लिकड़ के आवैगी, भीतर ए बड़ी रह सै। कोई बात ना काकी, मैं कह दूंगा, बणा देगी किमे, तू मत ना करे चिंता। देख ले भाई, तू कहवै सै तो, नहीं मैं बणा ल्याऊंगी, अर जे कहंदा हो तो सुणाऊं दो चार। ना ना, रहने दे काकी। सब नै अपणा स्वार्थ दिखै सै, माणस की तो कोई कदर ए ना। इन्नै न्यू कोनी दिखै कि छोरा बीमार सै, किमे रोटी टुक की पूछ ल्यां। इनका अपणा ही पूरा ना होंदा, तेरा तो जिब करेंगे ना। ठीक सै भाई, मन्नै तेरी चिंता है, ज्यां तै आगी थी पूछण नै। कित जा रही थी भाभी? उठ गया? मैं तो उठ गया, पर तू कित जा रही थी? पड़ोस में ही गई थी, रामफल होर कानी। पड़ोस में गई थी, तन्नै देखणा चाहिए ना, घरां माणस बीमार पड़्या है अर तू पड़ोसियां घूमै है। फेर तू सोवै था, मन्नै सोची इतणे मैं रामफल होर कै जा आऊं, उसकी बहू नै घणी बै बला ली थी मैं। सोऊं था तो तन्नै रोटी पाणी की थोड़ी फिकर होणी चाहिए ना। ओहो, तू तो छोह में आ गया। अच्छा बता, के खावैगा? ल्या दे किमे सै तो। खरबूजा धरया सै, ल्या दूं? ल्या दे। फेर किमे असर होया बातां का? मीठा जहर सै, आस्ता आस्ता असर होगा। अच्छा। हाँ, एक बात बता, मैं किमे करे जाऊंगी, तू भी किमे करेगा? अरे, तू मन्नै घाट समझ रही है के? तू युग नै पकड़ रही है ना, मैं जनक नै पकड़ रह्या हूँ। अच्छा। और के तन्नै एकली नै छोड़ूं था? फिर तो जल्दी ही फैसला हो लेगा। देखांगे। वाह भाई वाह, बढ़िया सेवा पाणी चाल रही है। आ गए आप? हाँ, आ गया। अर तू के चाहवै है कि मैं घर नै ना आऊं? किसी बात करो सो आप? नू क्यों कह रहे सो? अच्छा, सही कहूँ सूं। मेरे ते कदे ना तन्नै खरबूज काट काट खुआए। के कहो भाई आप यो? तू तो बोलै ए मत ना। कदे कदे एक आधा काम कहूँ हूँ, वो मेरा करता ना, बेरा ना के बैर है मेरे ते। भाई, इसी कुछ बात ना सै। मन्नै सारा बेरा है, किसी बात सै, इतना शरीफ मत ना बणै। के हो रहा सै जी? आप ये किसी किसी बात करो सो? आंदे भड़कण लागे, आपनै बेरा भी सै के बोलण लाग रहे सो? तन्नै लागती होगी मेरी बात इसी उसी, इतना बावळा ना सूं जितना थम दोनों समझ रहे हो। भाई, मुंह संभाल के बोल, के कहण लाग रहा है? जो मुंह में आया वो बोल दिया बस। सही कहूँ हूँ, तन्ने चाहिए ऐसा आराम है, तेरी गलत नीयत सै। बस भाई, मेरा मुंह मत ना खुलवावे। खोलिए, के खोलेगा? मैं बताऊं, थमने भी बस मेरे पीसां तै मतलब सै, बाकी मैं किम्मे करूं, किते मरूं, थमने कोई मतलब कोनी। युग, के कहण लाग रहा सै तू यो? साची कहूँ हूँ, और साची बात कड़वी लाग्या करे। देख लिया, सुन लिया, और कर ले सेवा पाणी, खुआ ले खरबूजे। देख, अपने मन में के जहर घोले बैठ्या म्हारे बारे में। मेरे मन में तो जहर ना भर रहा, पर जो साची बात सै वा बताई सै। तू फालतू मतना बोल ले। ना तो के करोगे भाई? हद हो ली है, और मेरा माथा गरम हो लिया, बता दी है तेरे ती। कर ले, कर ले अपना माथा गरम, मैं भी देखूं के करेगा तू। अरे तू चुप हो जा, रुक जा, सही रहेगा, इस समय तेरा फायदा सै। के कर रह्या सो? आराम तै बतला ल्यो नै। हो रही आराम तै बात है, यो नू ना माने। इसते घणी कर ली आराम ती बात है, इसका तो करना ही पड़ेगा किमे। कर ले ना फिर, के करेगा, किसने रोक्या है? अरे के बात होगी, क्यों रोला कर रहे हो? देख ले काका इसने, यो भी सामी बोलण लाग गया। अरे, तन्ने किमे कही होगी, न्यू तो सामी बोलणिया कोनी यो। हाँ, मैं के कहूँ था, इसके लक्षण ऐसे हैं। अरे लक्षण तो भाई थारे भी ठीक ना सै। पहला पूरी बात तो सुन ले, लाग री भाषण देण। हाँ भाई, के बात सै? हो रही सै पूरी बात काका, मेरा दिमाग खराब हो रहा सै। अरे न्यू ना करया करें भाई, शांति तै काम लिया करें। वो न लेना हो काका शांति तै काम बिल्कुल भी। अरे भाई योगी, तू ही मान जा, यो फिर भी बड्डा है। क्यों? यो क्यों मान जा? के कमी सै छोरे में? अच्छा कमाण लाग रह्या, सारे काम करण लाग रह्या, अर फिर भी यो ही मान जा। वाए तो बात सै काकी। हाँ, इसका मतलब तो इन्हें की जीत रही। अरे थम रोला मत ना करो भाई, योगी जै थारी ना बणे तो आपने न्यारे हो जाओ। किसी बात करो सो काका आप? ए बेटी, सही कहूँ हूँ, बड्डे स्याणे सही कहा करते, राड़ तै बाड़ भली। ना ना काका, यो काम ना करां हम। तू क्यों ठेकेदारनी बण रही सै? जो होवै सो होण दे, सही होवै है, अर काका सही करे सै। देख भाई जनक, जै थारे याए मन में सै, तो टेक लियो अपने न्यारे न्यारे भांडे भाई। युग भी पाछे हटणिया में ना सै, बेशक तै कर लियो यो काम। क्यों भाई युग? मैं तो के बोलूं काकी, बोलणिये बोलेंगे जो बोलेंगे। बोल दिया रे इनने, और के, ये चाहवे हैं, कई दिन के हो रहे थे मन में। हाँ तो ठीक सै, जो इनके मन में सै वो कर लेंगा। हाँ, बहाना टोहवे थे। मन्ने कोई दिक्कत कोनी। ठीक सै तो फिर कर ल्यो भाई फैसला। ठीक सै तो इब लड़ो मतना, क्यों गाम ने तमाशे दिखाओ सो? न्यारे हो, गाम बस्या सै, राजी राजी कोनी सुलटा सकते यो काम? क्यों भाई, किमे दिक्कत हो ना तो मन्ने बता दिए बेटा। ठीक सै भाई जनक, दोनों भाई आराम तै बैठ के अपना हिसाब किताब कर ल्यो, अर जै कोई दिक्कत आवे तो मेरे ताईं बता दियो, ठीक सै? चल। जाऊं बेटा? ठीक सै काकी। हाँ, सोच ना करिए, जाऊं। ठीक। मेरी बात सुनो जी, यो काम अच्छा ना सै। फिर या बात तो उसने भी सोचनी चाहिए। के उसने सोचनी चाहिए? वो तो बालक सै, आ गई होगी दिमाग में कोई बात है, पर आप बालक बुद्धि वाले काम क्यों कर रहे सो? आपने तो सोचनी चाहिए। वो ही ना सोचे तो मैं क्यों सोचूं? अर बालक ना रह रहा वो, थाम बढ़िया समझदार हो रहा है। अर तू भी मेरे ती कहण लाग गई। जी मेरी बात मानो, मैं ना कहंदी, तड़के समाज के कहेगा, अक माँ बाप ना थे तो बड़े भाई ने ब्याह भी ना करया, नू ही न्यारा कर दिया। सारा गाम में आपकी थू थू होवेगी। बात ने समझण की कोशिश करो। मन्ने ठेका ले रखा है के सारे काम मैं ही करी जाऊं? और कौन करेगा? आप बड़े सो, और बहुत बेइज्जती होगी जै इब न्यारा कर दिया तो। एक बार उसने बराबर का हो लेने दो, फिर कर लियो तमने जो करना सै। कहवै तो तू ठीक सै। ठीक सै फिर, मैं बुला के ल्याऊं सूं उसने, मना लियो और बैठ के बात कर लियो। हाँ ठीक सै, ले बोल ले। युग। हाँ, के बात सै? देख, मैं नू कहूँ थी, छो छो में कोई फैसला नहीं लेना चाहिए, पहला अच्छी तरह सोच समझ ल्यो। के सोचना है, जब थारी मर्जी अलग होण की है तो मेरा के सोचना है इसमें फिर? अरे सुन, मेरी बात तो सुन एक बार। सुन राखी है, मन्ने ना सुननी किसे की भी। देख लिया, मैं कहूँ थी ना आप तई, इब ना मान्या वो, छो छो में चला गया बाहर। देख्या, करया ना तोड़। तन्ने के करया है? मन्ने कोशिश करी है जब होया था यो काम, तेरे एकले के बस का काम ना था यो। हाँ, हाँ, कोशिश है। मन्ने तेरे तै घणा काम करया सै। नू बता, दिमाग किसका चाल्या था? अरे जिसका भी चाल्या हो, पर मेरे कालजे में ये ठंडक सी पड़ रही है। इनके बाप ने म्हारे गेल्या बहुत बुरी करी थी। अर ये हांडेंगे ना दोनों पाटे पाटे, जब आपस में खींचाताणी होवेगी, जब इनका समझ में आवेगी। यही तो बात सै, असली ठंडक तो जिब पड़ेगी, जब ये दोनों न्यारे न्यारे पाटेंगे। हाँ, तो इसमें के देर सै? यो शुभ काम तो तड़के ही हो जाएगा। आपां ने आपणला काम कर दिया ना, इसमें के बार लगेगी, तड़के ही देखिए तू छड़दम। हाँ, ये उनका तो लठ बाजेगा और आपां और चालांगे, उनके स्वाद लेणे सैं ना। इब्बे तो और तमाशे देखणे सैं, इब्बे तो लठ नहीं ठावेंगे आपस में, सिर फोड़ेंगे, इसा काम करवा देणा है इनका। बेरा तो जिब्बे पाटै इनने। हाँ, और। किसे गेल्या दूसरे गेल्या न्यू करया करे। बड़ी बुरी करी थी इनके बाप ने म्हारे गेल्या। फिर जिसी करेंगे, इसी भरेंगे। उस तै भी बुरी करांगे। हाँ। अगले ने जिद्दे तो बेरा पाटै। फेर सोच ली के एक बार? सोच ली भाभी, इब तो कती पक्की सोच ली। और के सोचना है? हाँ भाई, हो गया के थारा हिसाब किताब? कर लिया होगा फैसला, कौन कित रहवैगा और कस रह रही है? कर लिया काकी फैसला तो। के फैसला करया भाई? फैसला यो करया काका, हम दोनों भाई रहांगे साथ और हिसाब लेवांगे थारे तै। के मतलब सै थारा? काकी, थमने इसा क्यों करया म्हारे गेल्या? हमने? हमने के करया है? झूठ मतना बोलो काका, काल मैं थारे घर गया था ना, उस टाइम जो थम बात कर रहे थे, वे सारी सुन ली मैंने। अच्छा? हाँ भाई, ये सब इनने की चाल थी। काकी तो मन्ने भड़कावै थी और काका तन्ने। सही कहे भाई, मेरे ती भी सारी बात काका ने सिखाई थी ये। मन्ने? मन्ने के कह दी रे? के कही के ना कही उसने छोड़ो, इज्जत तै आड़े तै निकल जाओ बस। अरे मेरी बात तो सुने। जब कोई सुनता ही ना तो क्यों ठाड़ कर रहा सै? चल अपने घरां। भाई, मन्ने माफ कर दिए, मैं बेरा ना तेरे तै के के बोल गया। कोई ना भाई, गलती तो मेरे ती भी हुई है, मैं भी तेरे ती घणा ए बोल गया। गलती कौन से की ना सै, गलती तो सै इन फूट डालणियां की। वो तो शुक्र सै अक सही टाइम पे बेरा पाट गया। सही कहो सो भाभी। वे घर नहीं चल्या करते जो माने सीख बुराई।